संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल, जेकर नाम हे सीजी नरेश। अउ संगवारी हो, 2020 म सबले पहिली आवत हे धमाकेदार छत्तीसगढ़ी पारिवारिक फिल्म, जेकर नाम हे ससुराल, अउ सब ला हे इंतजार। त संगवारी हो, 3 जनवरी के तैयार रहू, देखे बर आहू, झन भुलाहू। अउ ओखर पहिली आप मन कोन कोन सा टाकीज म जाहू, ओखर टाकीज लिस्ट आ गे हे, त ओही ला बताए बर आए हंव संगवारी हो। प्रभात टाकीज रायपुर म, चंद्रा टाकीज भिलाई म, देवश्री टाकीज धमतरी म, माँ भुवनेश्वरी कवर्धा म, रामा मेट्रो शिवरीनारायण म, सिटी सिनेमा सारंगढ़ म, शिवा बॉलीवुड बलौदाबाजार म, गैलेक्सी राजिम म, विनय बालोद म, मनुराज मुंगेली म, बालाजी कसडोल म, अलकनंदा टाकीज अंबिकापुर म, मेट्रो टाकीज जांजगीर म, रामनिवास रायगढ़ म, केएसएस मल्टीप्लेक्स दुर्ग म, पद्मिनी त्रिमूर्ति चांपा म अउ सत्यम सिनेमा बिलासपुर म। त संगवारी हो, ये रहिस हे 18 जगह के टाकीज लिस्ट, जेन म ससुराल फिल्म ह पहिली हफ्ता म लगत हे। अइसने हे नवा नवा जानकारी बर बने रहो हमर चैनल के साथ, सीजी नरेश। अउ संगवारी हो, बता देना चाहत हूँ, सीजी नरेश आप मन ला टिकटॉक में, यूट्यूब में, ट्विटर में, इंस्टाग्राम में, व्हाट्सएप नंबर भी हे, फेसबुक मा, अउ हमर सीजी नरेश फेसबुक पेज घलो बने हे, ओला लाइक करहू, फॉलो करहू, अउ लेवत रहू मजा नवा नवा वीडियो के, नवा नवा जानकारी के। अउ 3 जनवरी के तैयार रहू अपन नज़दीकी सिनेमा हॉल म देखे बर फिल्म ससुराल, 2020 के पहली पारिवारिक कॉमेडी हास्य से भरपूर फिल्म, जेखर नाम हे ससुराल। करण खान स्टारर ये फिल्म हे, करण खान जी हे, सोनाली सहरे जी हे, अउ छत्तीसगढ़ के बहुत अकन कलाकार मन हे, जेला आप मन ला देखे बर आना हे अउ अपन मया दुलार आशीर्वाद देना हे। संगवारी हो, हमर चैनल म पहली बार आए हो, हमर चैनल म पहली बार आए हो, तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दहो, वीडियो बने लगही त लाइक कर देहो, अउ शेयर करे बर झन भुलाहू। तो ये वीडियो ला फटाफट शेयर करो अउ सब्बो संगी संगवारी मन कर भेजे के बाद ओमन ला बताओ कि 3 जनवरी को हमर ये फिल्म देखे के प्लान बन गे हे, है ना? तो जाके देखना है। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।